चला आघू बाढ़बो, आज के खबर मन ला विस्तार ले देखबो। छत्तीसगढ़ म कोरोना के तीसरा लहर बड़ तेजी ले फैलत जावत हे। एके दिन म 19 मरीज मन के मौत हो गइस। तीसरा लहर म ये सबले बड़े नुकसान हे। पाछू एक महीना म एके दिन म अतका बड़े संख्या म मौत नइ होइस। एला लेके स्वास्थ्य विभाग म हड़कंप मचे हे। स्वास्थ्य विभाग ह सोमवार के 45,626 सैंपल लिए रहिस। सोमवार के कोरोना के केवल 4,509 नवा मामला आघू आइस। 5,406 लोगन डिस्चार्ज होइन। अब प्रदेश म कोरोना मरीज के संख्या 31,074 हे। जेन 19 लोगन के मौत होइस, ओमा चार रायपुर अउ चार दुर्ग जिला ले रहिस। तीन मरीज जांजगीर चांपा के अउ एक-एक मरीज राजनांदगांव, बेमेतरा, धमतरी, महासमुंद, बिलासपुर, कोरिया, जशपुर अउ बस्तर के निवासी रहिस। सोमवार के प्रदेश के 15 जिला अइसे रहिस, जिहां 100 ले कम लेकिन 10 ले जादा संक्रमित मरीज मिलिस। बलरामपुर नारायणपुर म 20-20, मुंगेली म 27, गरियाबंद म 30 अउ कबीरधाम जिला म 42 नवा लोगन म संक्रमण पाए गइस। गौरेला पेंड्रा मरवाही अउ जशपुर जिला म 48-48 नवा मरीज मिलिस। उहें, दंतेवाड़ा म 50, बलौदाबाजार म 54, सुकमा म 55, बेमेतरा म 62, कोरिया म 76, महासमुंद म 78, सूरजपुर म 79 अउ बीजापुर म 83 लोगन के रिपोर्ट पॉजिटिव मिलिस।